नमस्कार संगवारी हो। नमस्कार। संगवारी हो, हमर साथ में हे अभी राजेश पंड्या जी अउ नंदू चेलक, जेन ह ये फिल्म म रोल करे हे। तो आवा इंकर मन ले जानथन ये फिल्म के बारे में अउ दर्शक मन के जो मया दुलार आशीर्वाद देखे ला मिलत हे, ओखर का कहना हे। सर बताओ। नमस्कार संगवारी हो। लव दीवाना बहुत बढ़िया फिल्म बने हे और दर्शक मन के बहुत प्यार मिलत हे। और आप सब भी बिल्कुल आके एक बार जरूर देखो, काबर कि एमा जेन हीरो हे, वो हे दिलेश साहू जी ह, जेला आप एक्शन स्टार के नाम से जानथव, और बहुत बढ़िया काम करे हे। और पहली पिक्चर के हिसाब से ओकर बहुत ही बेहतरीन रोल हे, बहुत अच्छा ओकर इमोशंस हे, बहुत अच्छा फाइटिंग हे, एक्शन हे, सब चीज़ टोटल धमाल हे। पिक्चर ला सबला ध्यान में रख के, एमा ड्रामा भी बढ़िया हे, एमा कॉमेडी भी हे, एक्शन भी हे, इमोशंस भी हे, कुल मिला के ना बहुत ज़बरदस्त फिल्म बने हे और पैसा वसूल फिल्म हे और बिल्कुल आना हे। एमा मैं भी एक छोटे से रोल में हूँ, एक प्रोफेसर के किरदार में हूँ, जेन एक कॉमिक रोल हे और सीमा सिंह जो हमर फिल्म के एक्ट्रेस हे, ओकर अपोजिट हे। तो बहुत मज़ा आइस हे इस फिल्म में और बहुत अच्छा बने हे, पब्लिक के बहुत अच्छा रिस्पांस मिलत हे और आप मन के भी स्वागत हे। संगवारी हो, अब आप मन ला मिलाना चाहत हूँ, ये फिल्म में कॉमेडी के रोल करे हे नंदू चेलक और जानथन कि ओखर कैसे एक्सपीरियंस हे। मैं तो बताना चाहूँ कि हमार फिल्म लव दीवाना जिन दर्शक ला चाहिए, एक्शन, रोमांस, कॉमेडी, पारिवारिक, ये सब मिर्च मसाला हमार फिल्म में बखूबी से हे। तो ये गुजारिश करहूँ जनता जनार्दन मन ला कि ये फिल्म ला आओ और अपन मया, आशीर्वाद और दुलार प्रदान करो, काबर कि ये फिल्म ला आप मन के लिए बनाए गे हे, आप मन ला हंसाए बर, गुदगुदाए बर, कुछ नया बताए बर, कुछ नया सिखाए बर। तो आप मन से यही विनती करत हूँ कि आप मन एक बार आओ और ये फिल्म ला देखो, अपन मया, अपन दुलार और अपन आशीर्वाद ला हमन ला दो। आप मन अगर ऐसे आशीर्वाद देते रहो ताकि हमन ह आप मन ला अच्छा अच्छा और नवा नवा और फिल्म ला दिखा सकन, बता सकन। वैसे ये फिल्म में मोर एक छोटे से किरदार हे, कॉमेडी करे हंव, आप मन ला हंसाए के कोशिश करे हंव। तो ये मोर कॉमेडी ला आप मन देखे बर आओ, अब बताओ कि मैं आप मन ला हंसा सके हंव या नहीं हंसा सके हंव, ये ला आप मन बताओ। धन्यवाद। अच्छा, मैं जानना चाहता हूँ भाई कि एमा जैसे पहली आप मन कॉमेडी करे, एखर पहली तो नहीं करे रहे हो, तो का डिफरेंट रोल करे हो, तो कैसे टाइप के एक्सपीरियंस रहिस? नहीं, एकर से पहली मैं हा कॉमेडीच करत आत हूँ। ये मोर 17वां नंबर के फिल्म हे। एकर से पहली मैं 16 नंबर के फिल्म करे हूँ और ओमा भी कुछ कुछ में मैं हा कॉमेडी ही करे हूँ और कुछ कुछ मोर पुलिस वाला सीन भी रहिसे, हवलदार के सीन भी करे हूँ ऐसे। तो एमा मोला कुछ हट के लगिस हे। एकर कॉमेडी के साथ साथ एमा लव हे, रोमांस हे और बिछड़नपन हे, ये बहुत अट्रैक्टिव लगिस हे, ये बहुत अच्छा लगिस हे। तो बहुत बहुत बधाई हो आप मन के फिल्म बहुत अच्छा चला, दर्शक मन के मया दुलार मिलत रहे।